राम। चल रे कांवरिया शिव के धाम, बोल बम, बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल, बोल बम, बोल बम। योजना बनाए और यहाँ पहुँच गए, तो कहीं न कहीं भोले बाबा का आशीर्वाद था और बुलावा था, इसलिए आए। ऐसा प्राकृतिक दृश्य हम सबको देखने को बहुत कम मिलता है। हमारे सभी बोल बम, बोल बम, बोलो बम। बोल बम, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हम उड़ीसा से आए हैं। अउ लक्ष्मण झूला म आए बर मस्त साधन बना हे, ऐसे म लक्ष्मण झूला नहीं बने रहितिस त हमन कैसे आतेन? पानी सब। राजिम जिला गरियाबंद छत्तीसगढ़ के प्रमुख धार्मिक, ऐतिहासिक और सांस्कृतिक केंद्र। इसे छत्तीसगढ़ का प्रयाग भी कहा जाता है, क्योंकि यहाँ महानदी, पैरी और सोढ़ुर नदी का पवित्र संगम होता है। यहाँ की प्रमुख विशेषताएं और आकर्षण त्रिवेणी संगम। राजिम में तीन नदियों, महानदी, पैरी और सोंढूर का संगम होता है। इस पवित्र स्थान पर स्नान करने और पूजा अर्चना करने का बहुत बड़ा धार्मिक महत्व है। राजीव लोचन मंदिर, यह मंदिर भगवान विष्णु राजीव लोचन को समर्पित है और इसकी अपनी पंचायतन शैली की वास्तुकला तथा प्राचीन नक्काशीदार स्तंभों के लिए प्रसिद्ध है। नल वंश के राजा विलासतुंग द्वारा 8वीं शताब्दी के आसपास निर्मित यह मंदिर ऐतिहासिक दृष्टि से अत्यंत महत्वपूर्ण है। उसी प्रकार कुलेश्वर महादेव मंदिर, त्रिवेणी संगम के ठीक बीच में एक टीले पर स्थित कुलेश्वर महादेव मंदिर है। लोक मान्यता के अनुसार वनवास काल के दौरान माता सीता ने यहाँ बालू, रेत से शिवलिंग बनाकर पूजा की थी। राजिम पुन्नी मेला हर साल माघ पूर्णिमा के महाशिवरात्रि तक यहाँ विशाल राजिम पुन्नी मेला का आयोजन होता है। इसे छत्तीसगढ़ का सबसे धार्मिक सांस्कृतिक मेला माना जाता है, जहाँ देश विदेश से साधु संत, कलाकार और लाखों श्रद्धालु जुटते हैं। और संक्षिप्त विवरण की बात करें तो जिला गरियाबंद छत्तीसगढ़ के डोमेश्वरी साहू, कचना, कचना रायपुर। कचना रायपुर से। हमन ह लगभग पूरा फैमिली आहन, 12-15 झन आहन, घूमेच बर आहन। हाँ, सावन मास बहुत बढ़िया। मस्त सुंदर। हमन पूरा फैमिली आहन, मोर हस्बैंड आहे, मोर लइका मन आहे, मोर दाई आहे, मोर बाबू आहे, मोर भाई मन आहे, मोर भाई बहू मन आहे, भतीजा मन आहे, माई पिल्ला आहन हमन ह। हमन मन के अचानक बनिस, अब सावन महीना भी चलत हे, अउ बहुत दिन हो गे रहिस फैमिली ट्रिप नहीं आए रहेन हमन ह, त सोचेन एक बार सबके सब जावन, घूम के आवन। त एकर बाद हमन जाबो भूतेश्वर महादेव। हाँ, सब उड़ा ला घूमना है, जतमई घटा रानी जाबो। यहाँ बहुत अच्छा लगत हे। हाँ। अउ लक्ष्मण झूला म आए बर मस्त साधन बना हे, ऐसे म लक्ष्मण झूला नहीं बने रहितिस त हमन कैसे आतेन? पानी सब उड़ा भरे भरे हे ना, त आत भी नहीं बनतिस। हाँ। बोल बम, बोल बम। बोल बम। बोल बम, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हम उड़ीसा से आए हैं। हर हर महादेव। हर हर महादेव। हम उड़ीसा से आए हैं, बरगढ़ डिस्ट्रिक्ट से। यहाँ के आने से बहुत अच्छा लग रहा है। प्रभु जी का, महादेव जी का दर्शन हुआ, बहुत अच्छा लगा, मन को शांति लगा। हर हर महादेव। स्थल है ये पैरू बैठल और महानदी का त्रिवेणी स्थल है। यहाँ भक्त बड़े आनंद और उल्लास के साथ पधार रहे हैं। बहुत ही बढ़िया जगह है। हम भी उड़ीसा से आए हैं। हर हर महादेव, मोर धरोहर। बोल बम। मोर धरोहर। बोल बम। अभी हम तो अभी वो बल्लभ जी से आए हैं, बल्लभ महादेव से, हाँ, चंपारण से, यहाँ भी दर्शन कर लिए। और अभी राजिम के वो राजीव लोचन महादेव की भी परिक्रमा करेंगे। हम उड़ीसा से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ठीक है, thank you. चलो, चलो, बुलाओ ना, लेना था। भैया, बोल देना, बोल देना। भांचा दे दे, भांचा बोली, भांचा बोल दे तू। भांचा, कहाँ है? भांचा। हम लोग बेमेतरा जिला बारगांव से आए हैं, बहुत दूर से घूमने के लिए। हमको यहाँ बहुत अच्छा लगा आने के बाद, और सभी देख रहे हैं वीडियो, वो भी आकर देखें यहाँ क्या है। जय श्री महाकाल। जय श्री महाकाल। मेरा परिचय, मेरा नाम दिनेश टांडी, रायपुर। तो जैसे कि मेरा नाम है सिद्धांत महानंद, हम आए हैं रायपुर से राजिम के लिए, कांवड़ लेके आए हैं। अब यहाँ से जाएंगे हम महादेव घाट। हम ये कंटिन्यू हम आ रहे हैं, 5 साल से हम आ रहे हैं, हमारा टीम है पूरी, 5 साल से हम कंटिन्यू आ रहे हैं। और भी बड़ी टीम है, कुछ कुछ वजह से उनके घर पे प्रॉब्लम के नाम से हम नहीं आ पा रहे हैं। तो हम राजिम आए हैं, हम यहाँ से जल लेके जाते हैं, स्नान स्नान करते हैं, फिर जल उठा के हम जाते हैं, रुक रुक के जाते हैं, कंटिन्यू जाते हैं हम। जैसे कि रात वात भी हो जाता है तो वहाँ रुकना उकना भी पड़ जाता है। हमारे कुछ कुछ टीम वाले जो समय पर आके हमें कुछ कुछ खाने वाने का भी देते हैं, समय पे आते हैं, समय पे हमारा सहयोग करते रहते हैं, न चलने उलने का सुविधा भी बनाए रखे रहते हैं सब। ये हमारा टीम है, पूरी टीम है। बोल बम, बोल बम, बोलो बम, बोल बम, बोल बम। में चारों धाम, एक चिलम में बाबा धाम। चार चिलम में चारों धाम, एक चिलम में बाबा धाम। बोल बम, बोल बम। बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। कुलेश्वर महादेव की जय। बोलो राजीव लोचन की जय। बोलो रामेश्वरम की जय। बोलो बाबा बर्फानी की जय। बोलो महाकाल प्रभु की जय। बोलो अमरनाथ बाबा बर्फानी की जय। हम लोग फाफड़ी से आए हैं, इसके बाद जतमई घटारानी जाएंगे, भूतेश्वर जाएंगे, सब रायपुर के हम लोग, रायपुर से फाफड़ी साहूपारा के हम लोग। आज ही प्लान बना, तुरंत तुरंत। सुबह 6 बजे सुबह 4 बजे के उठे हम लोग, खाना पीना सब बना के लेके आए हम लोग। बोल बम हो गया। हम लोग हैं वही 15 लोग होंगे। हाँ, सब फैमिली है। हम लोग इधर फाफाडीह, इधर ही से आए, रायपुर से आए, रायपुर। अच्छा था लक्ष्मण झूला, पहली बार चढ़े हम लोग। हाँ, घूमने के लिए आए। चल बोलो, चल बोलो। नमः पार्वती पते, हर हर। श्री शिवाय नमः। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। सबको इन लोग बुलाना, सबको। इधर आ जाओ। अमरनाथ से फिर वैष्णो माता का दर्शन किए, उसके बाद अमृतसर गए, अमृतसर से अभी यहीं हम लोकल हैं रायपुर के, तो यहाँ कांवड़ उठाने के लिए आए हैं। यहाँ से जल उठा करके हम सीधा महादेव घाट जाएंगे। महादेव घाट में बाबा हाटकेश्वर को जल चढ़ाएंगे, उसके बाद अपने घर जाएंगे। अब भोले बाबा का दया कृपा तो हमेशा बना ही है, उनकी हमेशा सदा जय हो। सावन मास में हर साल तो यही से हर साल, हर साल, हम हर साल आते हैं। अलग-अलग जगह की यहीं? यहीं आते हैं हम। कई और जगह भी जाते हैं, बाबा धाम हो गया, जैसे काशी विश्वनाथ हो गया, जैसे केदारनाथ हो गया, जैसे त्र्यंबकेश्वर हो गया, ओमकारेश्वर हो गया, नागेश्वर हो गया, महाकाल हो गया, उज्जैन हो गया, ये सभी जगहों में हम बाबा का दर्शन के लिए जाते हैं। टीम में कितने लोग होंगे? हमारी टीम में करीब 25 लोग हैं जी। फंडिंग कैसे रहता है? फंडिंग हम लोग सब बराबर इक्वल करते हैं, जो भी करके लेके जाते हैं। 1.5 दिन का समय लगता है हम लोग को यहाँ से राजिम महादेव घाट जाने। महादेव घाट जाने के लिए। अभी कांवड़ उठा करके यहाँ से चलेंगे हम, पद यात्रा करेंगे, उसके बाद कल पहुँचेंगे दोपहर में। अभी सजावट वजावट कर रहे हैं, उसके बाद पूजा वूजा करके फिर कांवड़ उठा के नहा धो के हम लोग फिर डायरेक्ट महादेव घाट की ओर निकलेंगे। मिलता क्या है, चलिए बताइए आप। कई लोग मिलता तो वैसे बहुत कुछ है, बाबा का आशीर्वाद मिलता है, इससे बढ़कर और क्या चाहिए? जो ना मांगो वो भी मिल जाता है। मिल जाता है। बाबा के सामने कुछ बोलने की ज़रूरत नहीं है, वो तो सबके मन की जानते हैं। हम ना भी मांगे तो हमको जो ज़रूरत है वो देते ही हैं। बोल बम। बोल बम। हर हर महादेव। हर हर महादेव। नमः पार्वती पते। हर हर महादेव। बोलो। बोलो नंदीश्वर महाराज की जय। हमारे ग्रुप श्री नंदेश्वर शिवलिंग, सॉरी, कट दे, है यहाँ दर्शन करने बाबा भोलेनाथ का। हमको यहाँ आकर इतना अच्छा लगा, सबका मन गदगद हो चुका है। यहाँ का नज़ारा, प्राकृतिक सौंदर्य। बाबा से यही आशीर्वाद करता हूँ कि हर साल यहाँ बुलावा आए हमारा, हमारे ग्रुप को। बहुत बहुत आभार हमारे सभी आने वाले यात्रियों को जो हमारे साथ में आए, हमारा भरोसा जीते। सबका आभार, धन्यवाद। आए, लेकिन अच्छा लग रहा है यहाँ पे, देखने में भी सौंदर्य है, सभी लोगों प्यारे लग रहे हैं यहाँ पे। भगवान की दुआ है कि हम हमेशा यहाँ पे आए, आप लोगों की मदद रहे यहाँ पे, सबको जानकारी हो। आपके यूट्यूब को हम लाइक भी करते, फॉलो भी करेंगे। धन्यवाद। बोल बम जम के। बोल बम। बोल बम। बोलो नंदीश्वर महाराज की जय। जय श्री महाकाल। जय महाकाल। श्री शिवाय। नमः शिवाय। बोल बम। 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 बोल बम का नारा है, बाबा का नारा है। बोल बम। बोल बम। हर हर महादेव। आज राजिम माता की परम धरती पर हम सबका सौभाग्य है कि आज हमको यहाँ आने का अवसर मिला और ये यहाँ भोले बाबा का ही बुलावा था। हम लोग अचानक योजना बनाए और यहाँ पहुँच गए, तो कहीं न कहीं भोले बाबा का आशीर्वाद था और बुलावा था, इसलिए आए। ऐसा प्राकृतिक दृश्य हम सबको देखने को बहुत कम मिलता है। हमारे सभी इंजीनियरों को, हमारे इस देश के सभी धर्म पर्यटकों को ऐसा सौभाग्य मिला है कि हमको इतना सुंदर दृश्य देखने को मिल रहा है। और राजिम की इस धरती पर, जहाँ राजिम माता और शिव जी का जहाँ नदी के बीचों बीच एक मंदिर, सुंदरतम दृश्य हमको देखने को मिल रहा है, बहुत ही सुंदर है। और ऐसा दृश्य हम तभी देख पाएंगे जब भगवान की हम पर कृपा होगी, और भोले बाबा की कृपा है जो हम आज सब, आज इनका दर्शन करने को मिला है। बोल बम, बोल बम, बोल बम। ठीक है सर, शॉर्टकट में। हाँ भैया, हमन निकले हन हमर गांव बगबुड़ा ले। हमन आए हन भगवान शिव के शिवपुर। इहाँ का से का कथे जी उहाँ ला? सिरपुर। हाँ, सिरपुर ले उहाँ ले होके भैया हमन आए हन एदे चंपारण राजिम। चंपारण में रात रुके रहेन भैया, उहाँ बिहना उठ के फेर हमन भगवान शिव के पूजा करे हन, अउ पूजा करके फेर नाश्ता पानी करके भगवान कुलेश्वर के मंदिर में आए हन भैया। अब इहाँ ले निकल के हमन जाबो भैया भूतेश्वर नाथ भगवान के दर्शन करे खातिर बर। हमन छह झन हन भैया। हाँ, हर साल आथन भैया, कम से कम 40 साल तो जरूर हो गिस होही भैया मोला लगातार। हाँ, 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 बंद होवे नहीं भैया, जब तक के मोर शरीर रही तब तक के मैं भगवान शिव के दर्शन करे खातिर बर हर शिवलिंग में जाए के प्रयास करिहाँ भैया। ऐसे मोर भगवान से कृपा है, दया है, भगवान मोर ऊपर कृपा दृष्टि ला बनाए रखे। बोल भगवान की जय, उमापति महादेव की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरी दूर है, जाना जरूर। कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। कांवर कांधे सर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल शंकर